सिंधी माण्हू दादा बिल्कुलु सिंधियुनि जी हुकूमत आहे, पर असांजो मसइलो पटे वाली मास्तरी सिपाही न आहे। असां हिन सरज़मीन जा हज़ारे सालनि खां मालिक आहियूं। पाकिस्तान खे त जनाह ठाहियो, पर मुंहिंजी सिंध खे त मुंहिंजो ख़ुदा ठाहियो आहे, जेका हज़ारे सालनि खां हिन सरज़मीन ते हिन खिते ते मौजूदु आहे ऐं उन जा मालिक सिंधी आहिनि। ऐं उन तारीख़ी क्लेम ते अव्हां खे हाणे बीहणो पवंदो। जेकॾहिं अॼु बि लातालुकी करे धरती खां वेही रहियासीं त पोइ यकीन ॼाणो ही धरती हूंदी, पर सिंधी माण्हुनि जो हशर ॾाढो ख़राबु थींदो। छो त पंजाबनि तय करे छॾियो आहे त असांखे सिंध जी ज़मीन ऐं उन जा वसीला खपनि था। सिंधी माण्हुनि जे बहितरी, सिंधी माण्हुनि जी भलाई, सिंधी माण्हुनि जी तइलीम, सिंधी माण्हुनि जी सुजाॻी ॾे में हुनजी का बि दिलचस्पी कोन्हे। तव्हां वञी ॾिसो असांजे पैसनि ते, सिंध जी दौलत ते पंजाबी कहिड़ा एशिया शुरू पिया कनि। हुनजा ॿार केॾनि आला तइलीमी इदारनि में पिया पढ़नि, पर असां त हिते प्राइमरी तइलीम में पंहिंजे ॿार खे नथा ॾेई सघूं। ऐं कद्दूसनि खे अलाह जी महिरबानी सां हिते जेतिरा हज़ारे मास्तर हूंदा त मां सम्झां थो हिक स्कूल में 50 मास्तर हूंदा त 10 बि पढ़ाइण न वेंदा हूंदा। छो त गवर्नमेंट दिलचस्पी नथी वठे ऐं चवंदा आहिनि त जंहिं क़ौम खे ख़तमु करे माण्हू त उन क़ौम जी तइलीम ख़तमु करे छॾियो त उहा पाण ई ख़तमु थी वेंदी। अॼु तइलीम जो हालत इहा आहे त असांजो नौजवान हिन कॉम्पिटिशन वारे दौर में उहे सहूलियतूं हुनखे मैसर कोन्हनि थियूं। इहो ॼाणी बुझी स्टेट ऐं गवर्नमेंट करे पई त जीअं सिंधी माण्हुनि खे जाइल रखिजे, गाफ़िल रखिजे, त पंहिंजे क़ौमी मामलनि, मसइलनि ऐं सिंध जी पैदावारी ज़रियनि ऐं सिंध जी तारीख़ ऐं तहज़ीब ॾांहुं हुनजो तवजो न वञी सघे। सिर्फ़ इहो कोन थो थिए, हिते हथ वठी सिंध जे ख़िलाफ़ साज़िशूं पई थियनि। असां चऊं था ठीकु आहे, उर्दू ॻाल्हाईंदड़ खे तारीख़ जे वक़्त ते हिते अची वई हिन धरती ते अची आबाद थिया आहिनि, पर हिन धरती जे मिटीअ में अहिड़ी ख़ुशबू आहे जो के ई गासिब धरती जी तारीख़ खे उछलाईंदासीं त के कॾहिं अरगून हिते आया, कॾहिं तुर्खान आया, कॾहिं अंग्रेज आया, कॾहिं ईरानी आया, कॾहिं अरब साम्राज आयो, पर जेके बि आया हिन धरती जे मिटी उन्हनि खे उन्हनि जी उहा सुञाणप ख़तमु कराए छॾे। हिन धरती में उहे समाइजी विया ऐं हिननि खे बि ख़ुदा हिकु अहिड़ी भाग वारी धरती अता कई आहे त हिन धरती जा पुट थी रहनि। ऐं इहा ॻाल्हि वॾी सिंध जे माण्हुनि खे ॾाढी ॾुखी थी लॻे, जो जेको चए थो त सिंध खे टोड़ींदासीं। ऐं चवां थो त केॾो बि चाहे दुश्मन मुंहिंजो ड्राहे न सघंदो नक्शो सिंध जो, किरंदो रहंदो रत असांजो, चवंदो रहंदो जीए सिंध, जीए सिंध। असां हुननि खे उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी सम्झूं था, हिन धरती जो फर्ज़न था सम्झूं। उनजा मुफ़ाद हिन धरती सां जुड़ियल आहिनि। असांजा भाइर बि पंजाब जे ख़िलाफ़ जदोजहद जे जंग में असांजो साथ ॾियनि। पंजाब ख़ातिर, हिन दरिया ख़ातिर, हिन सिंधूअ ख़ातिर, हिन टोपीअ ख़ातिर। बाक़ी इटकियूं मिटकियूं छॾे ॾियनि त मां सिंध जो छोकिरो कराची जे शहर में कांगड़ जो छोकिरो न पढ़े, लाड़काणे जो न पढ़े, सिंध सॼी असांजी आहे। इहे नंढड़ियूं नंढड़ियूं ॻाल्हियूं आहिनि, उन्हनि खे एमक्यूएम वारी क़यादत खे बि अहिड़ियुनि ॻाल्हियुनि खां पासो करे सिंध जे लाइ अचणु खपे। छो त असांजी मोहबत जो मर्कज़ सिर्फ़ सिंध आहे ऐं सिंध जे आज़ादी जे लाइ साईं जीएम सैयद ही जेके सिंधू देश जे जा सिपाही तयारु कया आहिनि, इहे मामूली माण्हू न अथव। इन्हनि जे सीननि ऐं दिलनि खे खोले ॾिसंदव त इहे सिंध जे मोहबत सां हमेशह तव्हांखे सरशार न लॻे। ऐं जॾहिं बि हिन धरती ते ॾुखियो वक़्तु आयो आहे, भली केॾियूं बि आफ़तूं आयूं हुजनि, त इहे साईं जीएम सैयद जा आशिक़ ई आहिनि, जेके रोडनि ते बि गोलियूं बि खाईंदा आहिनि, जेलनि जा सींगार बि थींदा आहिनि, पाणी बि वठंदा आहिनि, धारी आबादकारी खे ललकारींदा बि आहिनि, धारियुनि खे सिंध छॾण ते मजबूर बि कंदा आहिनि।
तव्हांखे जॾहिं बि सिंध दुख में नज़र ईंदी त ही देश ई तव्हांखे ज़रूरु रोडनि ते नज़र ईंदा हूंदा। उन करे अवां सिंध जे माण्हुनि हाणे सभिनी खे आज़मायो आहे, मौत ॾेई इक़्तिदार जे ऐवाननि ते पहुचनि था, पर सिंध उन्हनि खे को यादि में नथी रहे। हाणे पंहिंजी रवश खे तब्दील करणो पवंदो, छो त पाकिस्तान में सिंधियुनि जो को बि मुस्तक़बिल कोन्हे को। ही जेके सॼी दुनिया जा तरियल माण्हू हिते अचनि पिया, जेके अची तव्हांजे रोज़गार ते कब्ज़ो था कनि, कॾहिं अफ़गानिस्तान खां, कॾहिं पंजाब खां, कॾहिं बुनेर खां, कॾहिं सवात खां, कॾहिं किथां, हिते धारनि जा शहरनि जा शहर आबाद थी विया आहिनि। अॻे त चवंदा हाणे त कराची जी ॻाल्हि था कनि, पर मां तव्हांखे चवां थो टंडे आदम जी पस कंदा आहिनि, केतिरो धारियो पठान थो रहे, केतिरो पंजाबी थो रहे, जेके अची तव्हांजे वसीलनि ते तव्हांजे ज़मीननि ते कब्ज़ो था कनि ऐं असांजूं ज़मीनूं असांजूं प्रॉपर्टियूं ख़रीद कंदा था वञनि। सिंध जे माण्हू वञी का सरहद में ज़मीन जो हिकिड़ो मरबो थो वठी ॾेखारे, न मिलंदुसि। पर उहा सिंध बदकिस्मत आहे, असां सिंधी अॿुझ माण्हू आहियूं, सादा माण्हू, पंहिंजे महिमान नवाज़ी ऐं लापरवाही लातालगी जे करे सॼी धरती असां खां पुठिते विया आहिनि ऐं दावा था कनि त ही धरती असांजी आहे, पर असां उन्हनि खे ॿुधायूं था हिन धरती जे लाइ हज़ारे सालनि खां वठी लखे किरोड़े कूंधरनि पंहिंजा रत, पंहिंजा बचा, पंहिंजूं न्याणियूं पंहिंजा कुर्बान कयूं आहिनि त जीअं सिंध जी इज़त ऐं अज़मत हमेशह सलामत रहे। सिंध अञा सिंधियुनि जी आहे, असां धरती जा ड्रब आहियूं। मतां केरु सम्झे त बाबा सिंधी चार मारींदासीं, कंहिंखे टारगेट कंदासीं त ही भॼी वेंदा, पर असांजे लाइ ॿी धरती बि कोन्हे जिते वञी पनाह वठंदासीं। तारीख़ सिंध जे मथां जंग मुसलत कई आहे, हाणे अवां जे मथां छॾियल आहे। या त इहा जंग बहादुरी, हिमत ऐं गैरत सां विढ़ो, या हमेशह जे लाइ पंहिंजा दलाल, उनजा नौकर ऐं उनजा एजेंट थी रही ज़िलत वारी ज़िंदगी गुज़ारियूं। हाणे सिंधी माण्हू जे मथां छॾियल आहे। साईं जीएम साहिब जो पैगाम खणी सिंध जे ॻोठनि में, वाहणनि में, वक्तनि में वञूं पिया। कल्ह वेंदा हुआसीं, माण्हू असांखे दहर चवंदा, काफर चवंदा, भितर खणी हणंदा, पर अॼु आउं तव्हांखे फ़ख्र सां ॿुधायां थो त अॼु जेके जीएसएन जा कारकुन, हुनजा वालदेन त असांजा कारकुन न आहिनि, जॾहिं उहे हिन आज़ादी जी राह में शहीद था थियनि त उहे असांखे मुबारकूं था ॾियनि। शहीद मुश्ताक शहीद थी वियो, सिंध जे आज़ादी जे लाइ शहीद थियो ऐं पंहिंजी पार्टी क़यादत खे बचाईंदे पंहिंजो सर ॾिनई, विड़ी मो। ऐं पहिरियों दफ़ो असां हुननि खे इहो साबित करे ॾेखारियोसीं त ही सैयद जा सिपाही आहिनि। हालांकि हिते सिंध जे अंदरि टारगेट किलिंग काफ़ी अरसे खां पयूं थियनि, जंहिंजा बि मर्द आहिनि छॾे भॼी वेंदा आहिनि ऐं नालो नथो वठां कंहिंजो, पर ही उहो काफ़िलो हुयो सैयद जे सिपाहियुनि जो। गोली हली त पहिरें खां वठी इहो आख़िरी माण्हू पहिरें धक ते उते पहुतो हूंदो अचे। ऐं असां सरकार खे जीअरो माण्हू हिकिड़ो पकिड़े ॾिनोसीं ऐं विथ प्रूफ ISI जा कार्ड, आर्मी जूं गेट पासूं, सभु उहे जेके हिनखे साबित करण जे लाइ माना चोर सॾ सूधो करे सरकार जे हवाले कयो आहे। 10 ॾींहं गुज़री विया आहिनि, पर हिन वक़्त ताईं का पेशरफ़ न आहे त बाबा पोयों केरु आहे, कंहिंजे चवण ते हमला कयूं। ऐं उन सिलसिले में असां वरी चंडे आज़म ईंदासीं, हर गैरतमंद माण्हू जे दर ते वेंदासीं, हर माण्हू खे दावत